अजीमुश्शान शहंशाह, फरमानरवा, हमेशा, हमेशा सलामत रहे। चोखो भाई, थारो भलो, मैं तो चालूं छूं दीखा फेर म्हारा तो आगे घर कने ही। अरे इंडे सूं तो फेर कांई छे, रोड जाए छे सीधी तो इयां चल जाऊंला। अच्छा। दादा, धीरे धीरे उतर जे, आराम सूं लगाम लीजे देख, आराम सूं। हाँ, आराम आराम हूँ। कलड़ा हाथ पगां। ओ, यार से धीरे धीरे उतर जे। साला बेटी का काट बेजा ऊंटो ट्रक छे। अच्छा। ठीक भाई, चालां चा। हाँ भाई, मजो ही आगो। कड़े ही सूधी होगी यार। हाँ। अरे लादे भाई, ब्याव को ठिकाणो कियां कांई लाग्यो बता। भाई ग्यारसिया ठिकाणो एक नंबर छे, ठिकाणा के मायने तने ओळमो कोनी। और छोरी भी एक नंबर छे, छोरी के मायने भी तने ओळमो कोनी। अरे लादे भाई, छोरी एक नंबर कोनी, लाखां में एक छे। यानी छोरी तो धरती मारे हेरिया सूं कोनी लादे। अच्छा। अरे ग्यारसिया बात तो थारी सही छे, छोरी भी एक नंबर छे, ठिकाणो भी एक नंबर छे, पण यार तू एक गड़बड़ कर आयो। अरे यार, मैं कांई गड़बड़ कर आयो? ओए होए। दीखा याद कर तू कांई गड़बड़ कर आयो। अरे हाँ, अरे यार लादे भाया, सिगरेट भूल आयो। अरे साली बावली झालर, सिगरेट ने कांई रो छे, सिगरेट तो मैं तने और दुवा दूंला, पण तू या बता मने कि बस चीलगाड़िया रे हेलीकॉप्टर कठे सूं ल्याऊंला? तू बिंडे ब्याव कने लंबी लंबी फेंक आयो कि चीलगाड़िया छे, BMW छे, हेलीकॉप्टर छे, अरे उठे कने माल कने राखी। अरे ईंके माय में म्हारी कांई गलती छे, तू ही तो कियो छो ब्याव के सामने लंबी लंबी फेंक दे, तो मैं लंबी लंबी फेंक दियो। तेरी माँ जो, मैं तने ये थोड़ी कियो छो कि चीलगाड़ी BMW की फेंक जे। मैं तो ये देखे, मैं मेरे को दो चार ट्रैक्टर ट्रॉली की फेंक देलो। अरे मान ले ब्याई और काले ने देखबा भी आता, तो मैं म्हारा भी बेवारी अर्जन कर बास का ट्रैक्टर ट्रॉली ल्यार खड़ा कर देतो। अब तू ही बता, मैं कठे सूं ल्याऊं BMW और चीलगाड़िया, साला बीड़िया ताई तो रिप्या कोनी रिप्या। अरे तो इमें मैं कांई गलत खे दियो, थारे कने छे कोनी कांई बा BMW? अच्छा। अरे सुणे, चल मैं तो फेंक दियो, फेंक दियो, तू भी बी टाइम में तो पूरो पायलट ही बण रियो छो। पायलट न बणतो तो मैं म्हारी कांई एस्टेसी करातो। मेरे ब्याव में फचेती कोनी हो जाती कि फचेती। अरे बाने समझातो कोनी कि फेर। अरे री बात BMW की, बिने तो मैं प्यार सूं केवूं छूं BMW। बियां तो बा अमेठी छे, अमेठी। अरे लादे भाया, अमेठी सूं याद तो आई, देख अभी रमेश जी ने फोन कर पूछ, थारी फटफटी लादी कोनी लादी। अरे ओ ग्यारसिया, जबान संभाल रे बात कर, बा फटफटी कोनी छे, मावड़ी जान छे जान। और ज्यादा फपाट कर तो साला की लाशें बिछा दूंला लाशें। अरे यार लादे भाया, ठाली बात तो करे मती। और भी रमेश जी ने फोन कर पूछ, थारी BMW लादी कोनी लादी। ले मैं लाऊं छूं दीखा। कॉल करने के लिए आपका उपलब्ध बैलेंस पर्याप्त नहीं है, कृपया तुरंत रिचार्ज करें। अरे यार ग्यारसिया, में तो लुगाई बोले ही रे। आज कत्ती तारीख होगी दीखा? आज तो 18 होगी। 18 होगी? हाँ। जणा बापड़ी लुगाई ने कांई ओळमो, बीत गो इम तो पोदीनो। थारे आलो निकाल दीखा। हेलो, हाँ जी रमेश जी, जाणगा कांई? मैं लादे ठेकेदार बोल रियो छूं। हाँ जी जाणगा, कियां फोन करया? अजी मैं थां कन रिपोर्ट लिखाई छो क बी मावली BMW की, कांई ला दे कांई? हाँ जी, थाकी गाड़ी ला देई और म्हांकालो आदमी लेर थां कन गाड़ी पूंचबालो ही छे। चलो ठीक छे जी साहब, धन्यवाद। सो थैंक्सिंग, थैंक्सिंग ही कहते हैं अंग्रेजी में। Thank you. हाँ, thanks you. अच्छा। हाँ तो फेर कांई किया रमेश जी, लादी कोनी गाड़ी? अरे भैया गाड़ी ला देई, अरे बाको आदमी लेर आ रियो तो बस का तो अपन गेला मिल जासी, नी सालो घर आ जासी। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। अरे यार, आ जीजी भी जो रोजीना की रोजीना स्कूल में खंदावे छे, एक दिन भी छुट्टी कोनी करवा दे। अरे पण आपां कांई कम छां जीजी सूं, आपां भी नात्या वाया का बाजरा मार बैठगा। पण साला कोई देख न ले, अगर देख ले लोग तो आपणी एस्तेसी कर लो सीधी। अरे यार, स्कूल में जार करां कांई, बी शीला मैडम ने हटाया पाछे स्कूल में जाबा को मन ही कोनी करे। आपां तो एक रजा दिन छुट्टी होवा में तो टाइम छे आपणे, तो थोड़ी देर नींद काढ लियो और छुट्टी होता ही चल चलना। No, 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 no. ले चाल रे लादे भाया, लेट होगा। हाँ यार, अरे यार। यार ग्यारस, तने एक बात बताऊं की? हाँ। अबके यार चौमासो तो भी एक नंबर बरस्यो तो नी, गई बार तो सूखो ही निकल गो जो। अच्छा। हाँ रे लादे, अबकी बार बरस्यो तो बढ़िया जे, जहाँ बाजरो मूंगफली हरिया जक हो रहा जे। हाँ रे यार ग्यारस, बात तो तू सही करे, साला जहाँ की दशहरा की मूंगफलियां नी, गई बार तो साला की पीली जक होगी जी। हाँ, मैं भी देख्यो जो। अरे धरती पड़ी जे, मैं काल खोदर देख्यो जो साला मूंगफलियां काई। बाजरो देख उनने भी। अरे बाजरा ने छोड़, दशहरा की मूंगफलियां एक नंबर। ओ अबके कमा खायो? अरे यार, आज साहब भी एक कणा काई गाड़ी दिया जा, ऊपर सूं नीचे मतलब पसीना में ही चूगो। यार लादे भाई यार, आ फटफटी तो थारे BMW की जी लाग री छे। अरे साला बावली टाट, लाग री छे काई, छे ही मावली BMW। बो रमेश जी कोन कियो छो कि जन की मावड़ो आदमी ले रहा तो मिल जालो गेला में। अच्छा, अच्छा। बो ही आगो दिखे। बीने बेच दिया। हाँ, लाग रियो जो पुलिस वालो जो, लेकिन वो पैदल पैदल कियां आ रियो छे? अरे साला बावली टाट, चाहे वो पैदल आवे, चाहे उड़र आवे, चाहे कहीं भी आवे, आपणे काई मतलब, आपणे कन तो आपणी BMW आ री छे। अच्छा। और सुन, दिखा बीने कन्ने से आवा दे, पूछ भी ले ले, दिखा पैदल पैदल कियां आ रे छे। कांटी कोई फटफटी में कांटी सामान ने सालो ऊक चूक कर दे, बीको कोई भरोसो कोनी। ए जी काका जी, थे जानता हो तो बी लाद्या ठेकेदार को घर कड़े सीक छे? अच्छा। अजी लादे ठेकेदार का घर ने काई थे मूंड में फोड़े लगाई। लादे ठेकेदार ही थाका सामने खड़ो छे। ए जी, बे लादे ठेकेदार जी थे ही छो काई, बा थाकी गाड़ी वाड़ी गुमगी छी काई? हाँ जी साहब, सुबह गुमगी छी जयपुर जोड़ला स्टैंड माले, और मैं गुमता ही तुरंत रमेश जी ने फोन लगा रिपोर्ट लिखा दियो जो। अच्छा। ए जी काका जी, इयां तो जयपुर सिटी का मायने गाड़ी गुम कोन सके, काई ना काई तो चक्कर छे, बो थे मार सु छुपा रिया छो। अजी साहब, मैं काई छुपाऊंला थासू, थे पहले तो ई बंदूकड़ी ने मायने मेलो, यानी की चीजा सु मने डर लागे छे, देखो। ए जी लो, इन तो मैं बंदूक ने तो मायने मेल लेस्यूं, पर थे मने या बताओ, इया तो छे के जो भर जयपुर में गाड़ी गुम कोन सके, थे मार से क्यूं ना क्यूं तो छुपा रिया छो, और थे ही छो के लादे ठेकेदार जी? अजी भाई, थाकी सोगन, मैं ही छूं लाद्यो ठेकेदार। न मानो तो ई ग्यारस ने पूछ लियो। हाँ जी साहब, लाद्यो ठेकेदार यो ही छे। ए जी, मने थाका माले विश्वास तो कोन हो रियो कि थे ही लाद्या ठेकेदार जी छो, पर मने कोई छे कि थे अस्यो सबूत बताओ जिसु मैं थाने जानूं कि थे लाद्या ठेकेदार जी छो। और ओ काई छे, कानून को काम छे, इमा मैं बन कागज कार्रवाई का काई थाने न तो गाड़ी दे सकूं, नहीं और काई। अरे यार, ग्यारस, जणा आपां डग्गी के मेला में घूमबा गया छा के, जणा आपां फोटो खींचे छा BMW के साथ। बे फोटो दिखा दे और मारा आधार कार्ड की फोटो भी दिखा दीजे। चोखो तो सही छे, ओ हिसाब छे, जो तो कर जाओ और गाड़ी ने ले जाओ। हिसाब काई को आगो जी? ओ खर्चो पाणी होयो छो कि ने हेर ल्याबा में, बीको हिसाब छे। हमने घर छोड़ा है। अरे यार, आपां नींदा नींदा के मायने ओ ध्यान ही कोनी पड़ी भाई, छुट्टी को टाइम होगो। ले चाल यार, काले घरा चालां आपां, आज को दिन गयो, काल की काल देखांला। एक बात है, मजो आगो आज तो। कोई देख न ले बस, मेन दिक्कत वा छे। पण काले कोई देख लियो तो आपणी ऐसी तैसी करनी मेल देलो। अरे, ओ दादो और ग्यारस उंडे काई कर रिया छे? और ओ पुलिस वालो काई कर रियो छे के साथ? मने तो लागे पी पार कोई गलत काम कर दिया, ठीक है? साला भाग ले अंडे सु। अरे साला काले जल्दी चाल और जीजी ने खेबा दे। पण यार मने एक बात समझ में कोनी आ री, ओ पुलिस वालो रे कर रिया काई छे के साथ? मने तो ऐसी तैसी कराओ, पहली जार जीजी ने खेर आवा दे। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। चोखो थाको हिसाब भी कर देला, थे पहली तो ये करो, आपणे छाया मार बैठो। चलो तावड़ो ये ताव बगा मिले जो बेटियों काट आपणा आओ छाया। चालो तो लो, चालो जी, चालो। पूरो साला काले भाग ले। अरे यार, बैग तो भूल गया। काले भाग ले आज तो। No, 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 no. चोखो तो मारो जल्दी से हिसाब कर दे थे तो, मने आज सुहामणी में न्यारो जाणो छे हड़मान जी के। अजी कर देला थे आपणा, आओ इंडे बैठला, आओ। लो बैठो, बैठो। तो इमें ये काई काई लिखे छे? आ तो लिख री छे 10 रुपया की तो तानसेन। तानसेन, तानसेन भी खावो छो थे? खावां तो छां ई साहब, सभी खावां छां। अमराज भी? हाँ, अमराज भी खावां छां। बीड़िया को बंडल भी? हाँ, बीड़िया को बंडल भी पीवां छां। अजी, ए काई लिखेड़ा छे, समझ में कोनी रिया। आ लिख री छे लक्ष्मी साहब है, दो तो। और ए नीचे ने? ए चार छे जो पार्ले जी बिस्कुट छे। ए चार? हाँ। और ए नीचे ने काई छे? आ चाय छे। चाय भी पिया छा? चाय तो पीता ही साहब है। तो टोटल खर्चो कत्तो होगो? और 21.5 रुपया होगा। 21.5? हाँ। मारे कन तो कोनी भाई। मारे कन कोनी। थारा फोन में देख, फोन पे में पीसा घलाई जो भी रूड़िया कने। देख, चेक कर। No, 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 no. हाँ, छे, छे। कत्ता छे? मारे भी 20 रुपया छे जो में। तो 20 में काई होलो साला, 21.5 को खर्चो छे। मैं तो एक फोन पे रे काई कोन ल्यूं, मन तो नगद चाहिए नगद। 21.5 रुपया? हाँ, 21.5 रुपया। तो मैं कन तो छे कोनी 21.5 रुपया यार। तो फिर कोई बात कोनी, मैं गाड़ी पाछी ले जाऊं छूं थाकी BMW ने। यार, जाओ तो रमा तो करे यार। जे देख थारे कन 1.5 रुपया खुल्लो छे। अरे मार कन तो कोनी। साला गोली दे दे, मैं गेजा में बाज रहे तो तू भी गाड़ी में बैठ रहे जड़ा। लान तो द्यो। साला अत्ता रुपया पड़े छे, फिर रोवे छे तू। तो सिगरेट भी तो पीनी चाहिए, ला दे भाई यार। अरे साला सिगरेट तो मारे कन पैकेटां का पैकेट पड़े छे, मैं पा दूंला। अच्छा। ठीक छे साहब जी, आपणो हिसाब होगो। ठीक छे साहब। हाँ, थाको बहुत बहुत धन्यवाद। माकी BMW ने हेर दिया नी, मारो तो काई छे कि मां तो घर आवे जातो और बा लुगाई और गाळ्यां काढती मन घर जाता ही। माको तो काम छे साहब ओ। हाँ, जणा तो कोई बात कोनी। ओ खर्चो पाणी तो काई, अब देखो म्हान भी अत्ती सरकार सूं तनखा मिले छे, माका टाबर टोळियां ने पाळां के काई, ई तनखा में काई करां। नहीं, सही। खर्चो पाणी जणा था कर ले। नहीं, था कन भी देखो, हेर बड़ा मजदूर है, हाँ। जरूरी छे। हाँ। चोखो माता का लगा ले ल्यो। हाँ जी, ल्यो साहब, ल्यो साहब, माता का लगा ल्यो। चल, हाँ, थाका रजिस्टर, रजिस्टर, रजिस्टर। हाँ, हाँ, साहब, ओ तो द्यो, ओ तो द्यो साहब, द्यो। ठीक छे, आपणे भी घुमा रे। चोखो तो नीका जाज्यो। और सुनो, पूंचता ही मने व्हाट्सएप कर दीज्यो। हाँ, नहीं फोन, नहीं फोन में तो आजकल मैं कम ध्यान दीजो, व्हाट्सएप ही कर दो। हाँ। ए मारी BMW तू कड़ चल गई छी है। ए बावली, मैं थारा चक्कर में कत्तो पागल होगो, मैं कई तो मर्डर कर दिया तो थारा चक्कर में। ए बा बचगो, यानी कि मने एक जणा कन और दिखे। ये मैं साला ने बिन पकड़ लियो कि तू मावली BMW ने कड़ लेर जा री छे। फिर वो तो मने कागज दिखा दियो तो जणा मैं छोड़ दियो, नहीं मैं बिने एंड कर दियो। हाँ, आगे। आपा चल, अब घरा चल। अरे यार, गियर से दिखा स्टार्ट कोनी री, धक्को लगा थोड़ो सो। हाँ। लगा जोर लगा, या काई मरगो काई? तो मरगो काई, या चाल री कोनी। रे साला काई आदमी छे तू भी यार, थोड़ा जोर निकाल लगा। दोस्तों, उम्मीद है कि तने वो वीडियो बहुत पसंद आयो होलो। पसंद आयो हो तो लाइक करो, शेयर करो और कमेंट करो और चैनल ने सब्सक्राइब करबो जरी मत भूलजो। और आगे इसू भी बढ़िया बढ़िया वीडियो आएली और आगला पार्ट में कालियो जा और दिखा जीजी ने काई केवे, इसलिए पहली आपणे चैनल ने संभाल लीजो, काई कि जीजी छे जो बिना माल लीतरा की देली।